ए भैया। का हो गे रे? ए कूलर ला बेचे बर रखे हच का गा? नहीं, तोर मौसी के शादी में टिकावन टिके बर रखे हंव। बताओ भैया, का बनाओं? तैं ह एक काम कर, मोला देश के प्रधानमंत्री बना दे। का मजाक करथस यार? जोर लगा के, हईसा, तोर मौसी लेगे भैंसा। तेखर ले सारा पंखा ला का बीमारी होगे, ढुकुर ढुकुर चलत हे। तेखर ले गर्मी के मारे नाक कोती ले पानी बोहावत हे। मोर निपोर, ए पंखा के देखे मोर माथा गरम होवत हे। दाई वो, दाई, ए दाई। का होगे मोर राजा बेटा? तोर राजा बेटा के बाजा बाजत हे। अई, का होगे बेटा? एती गर्मी में तोर बेटा हा कांदा सही उसना गे हे। अई, त मैं का करंव बेटा? त का मैं तोला पंखा में धुकांव? तोला धुके ला नहीं लगय वो। बस, मोर बर कूलर पंखा ले दे। तो चुप तो टूरा। तैं कइसे गोठियाथच रे? घर में पैसा कौड़ी नहीं हे, त का फुसका में लेबो? मैं नहीं जाने, मोर बर कूलर पंखा ले, मतलब ले। अरे पैसा नहीं हे रे। अगर तैं ह कूलर पंखा नहीं लेबे ना, त मैं तोर सबो मेकअप के सामान ला फेंक दूहूं। अब ले ठीक हे बेटा, ले ले रे। मोर महतारी वंदन योजना के 3000 पैसा हवय, जा ओही पैसा के ले ले। बैगन। ठांकू दाई ठांकू। कइसे बे खरबूसरा हो? का करत हबे? घाम म का करबो यार? देखा ले दे सही हम बैठ के वीडियो देखत हन मोबाइल म। फेर तैं इतना घाम म कहाँ जाथस बे गाड़ी म? कूलर पंखा ले बर जात हंव यार। त एक झन आदमी खोजत हंव धर के लाए बर। अच्छा होगे तुमन मिल गे त। चल डेमचुल चकरभाठा ले आबो। मैं जाए बर तो चल दूहूं यार, फेर मोला गन्ना रस पियाबे त जाहूं। त चल न त भाई, तोला गन्ना रस का, तोला कुकुर मुते पियाहूं। का कहे? चला तोला गन्ना रस पियाहूं केहेंव यार। त महूं ला लेके जावा ना तबे, तोला नहीं लेके सकन यार। काबर बे ठेकला, का मैं तोर गन्ना रस ला जादा पी दूहूं का बे? अरे उसना बात नहीं हे यार, तोला लेगबो ना, त पंखा ला धर के लात नहीं बनही बे। त तैं ओखर टेंशन मत ले ना भाई। बैगन। मैं ह लाहूं धर के। ले चल ठीक हे, त फेर आवा दुनों कोई। ए कूलर वाले भैया, एहू निपोरवा कूलर वाला हा लात तान के सूत गे हे। अरे उठ ना गा कूलर वाले। बैगन। देखा ले रोगहा कूलर वाले हा मोरे कोती डेर के पाद दिस। ए गा ए कूलर वाले। तो चुप तो तू। अरे उठबे त सोच भाई उठ गा, नहीं तो फेर ए कूलर ला तोरे ऊपर कचार दूहूं फेर। का होगे दीदी? का होगे का? एती बोरर बोरर चिल्लात 1 घंटा होगे, अउ तैं मेर सुत के भारी फोसर्रा मारत हच। कइसे करबे दीदी? आज हमर घर ना मुरई साग रांधे रहिसे, त आज भात ला कुछ ज्यादा ही खा दे हंव, तेखरे सेती मोर नींद ह पुट ले पर गिसे। हाँ, मुरई साग खा के आए रहे तभे ठूस ठूस निकालत रहेच। का कहे दीदी? कुछु नहीं गा। ले मोर कूलर ला उतार। बैगन। हाँ दीदी, उतारत हंव। ए कूलर ला का होगे दीदी? कलेचे तो नवा लेगे हच का ना? कइसे गा कूलर वाले? बिगड़हा बिगड़हा कूलर ला बेचथच। तोर बिगड़हा कूलर के चक्कर म मोर डउका मोला घिल्ला घिल्ला के मारे हे अउ बिगड़हा कूलर ला लाने हच कहिके। अले धर गा तोर बिगड़हा कूलर ला। कइसे का होगे दीदी कूलर ला? भड़ुआ हो, बिगड़हा बिगड़हा कूलर ला बेचथव। ए दाई वो, दाई वो। का होगे रे? कूलर खजुवावत हे। अरे रुक ना रे, बाद म खजुवाबे। अभी ये कूलर वाले ला गारी दे बर मोर मुंह खजुवावत हे। कइसे का होगे दीदी कूलर ला वो? रोगहा कूलर वाले, सरहा सरहा कूलर ला बेचथच। ए माताराम, ए कूलर ला होय का हे तेला तो पहिली बता दे, ओखर बाद ससन भर गारी देबे। काला बताओं गा, हैं? काला बताओं? बिगड़हा बिगड़हा कूलर ला बेचथच, अउ ओतना म हुसियारी मारत हच। मैं हुसियारी नहीं मारत हंव माताराम, रुक अभी तोर कूलर ला चेक कर देथंव। कइसे हो दीदी? कूलर ह चलत हे कि नहीं चलत हे? चलत तो हे गा। अई फेर हमर घर कइसे गा? लाइट गोल होइस त कइसे बंद हो गिस हे कूलर ह? ए कूलर ह तोर डउका ए, जे लाइट गोल होए के बाद भी चलही। अई त लाइट गोल होथे त ए कूलर ह बंद हो जाथे का गा? त नहीं होही बंद। त हम का जानिन गा? लाइट गोल होइस त हमन समझे हन ए कूलर ह बिगड़ गे कहिके, वापस करे बर आ गे हंव मैं ह। ले ठीक हे भैया, मैं जात हंव गा। ए गाड़ी चलाओ बेबी थोड़ा स्लो स्लो, चाहे तो पैसा मेरा सिर ले। ए भैया, का हो गे रे? ए कूलर ला बेचे बर रखे हस का गा? नहीं, तोर मौसी के शादी में टिकावन टिके बर रखे हंव। तहूँ अच्छा मजाक करथस गा। मैं ह मजाक नइ करत हंव गा, तैं ह मजाक करत हस। जब ए मेर मैं कूलर ला रखे हंव, त बेचे बर तो रखे हंव का ना? ले गा भई गा, लंद फंद ला छोड़, अउ तोर कूलर ला कतना कतना में बेचत हस, तेला बोल। देख लेवा ना गुड्डू हो, इहाँ दे तो रखाय रखाय हे, कोन ला लेहू तेला छांट लेवा जी। अबे डेमचुल, कोन वाले लेवा बतावा ना भाई। हमन का बताबो बे, तोला सूझना हे, तैं जान काला लेबे तेला। ए कूलर वाले। हाँ बोल ना गा। अउ तोर ओदे पीछू में हे तेन कतना वाले गा? ए दे हा गा। हाँ गा उही हा। ए हा ना 2000 वाला हे। बढ़िया तो दिखत हे बे, ले ले उही ला। हाँ त ए कूलर हा के घंटा के माइलेज देथे गा? ए कूलर हा रे, एक बाल्टी पानी म ना 4 घंटा के माइलेज देथे। कइसे गा? रात हा तो 12 घंटा के होथे, त का मैं तीन पइत उठ उठ के एमा पानी डालहूँ? अब एला तैं जान भाई, तोर समस्या ए हा। तेखर ले तैं हा मोला ना गा, 12 घंटा माइलेज देवा, अइसे वाला कूलर दे मोला। त तैं हा ना, ओ दे 3000 वाला कूलर ला ले, ओह दिही 12 घंटा के माइलेज। ले ठीक हे, त गा ले पैसा। चला बे। चलत हवे। अबे ठेकला, गन्ना रस तो पियाहूँ कहत रहेस बे, कइसे नइ पियाथस? त गन्ना रस के दुकान कहाँ हे बे? आही त पियाहूँ गा। ओ दे बे आगू म हवे गन्ना रस वाले। चल ओही म ले। हाँ, हाँ, बस, बस, इही में रोक दे। बताओ भैया, का बनाओं? तैं ह एक काम कर, मोला देश के प्रधानमंत्री बना दे। का मजाक करथस यार? बस, हवा निकल गे। हाँ भाई, निकल गे गा। त निपोर बर कहिथस का बनाओं कहिके? मोर पास गन्ना हे भैया, कहिबे त गन्ना रस बना दूँ। त तैं ह एक काम कर, तीन गिलास गन्ना रस बना दे। हाँ भाई, बनात हँव। नमक डालों भैया? हाँ, डाल दे। अउ मसाला डालों भैया? अरे जेन डालना तेला डाल दे, फेर जल्दी बना। एती घाम म निपोर तर तर पसीना बोहाथे, अउ तोला हरियर सूझे निपोर। अउ लीमऊ डाल दंव भैया? अरे जेन डालना तेला डाल दे ना भैया, फालतू तमाशा मत लगा। त मुसवा दवई डाल दंव भैया? का कहेच? कुछु नहीं भैया, कुछु नहीं गा, मैं तो इसने मजाक करत रहेंव। ज्यादा मजाक मत कर, नहीं तो फेर तोर दुकान ले चल देबो। तहाँ ले बइठे रहिबे माछी ह काला। मत जाव भैया, मत जाव गा। आज बिहनिया ले 1 रुपया के नइ बेचे हँव गा। अउ कहूँ तहूँ मन चल दुहू त फेर मोर डौकी मोला घर ले खेदार दिही, आज 1 रुपया के नइ बेचे हस कहिके। ले ठीक हे, नइ जान अंते बर, फेर आइंदा हमर साथ इसने मजाक झन करबे। हाँ भैया, नइ करंव गा, नइ करंव। हाँ त जल्दी तीन गिलास दे हमन ला। हाँ भैया, लेवा। मैं आवंव गन्ना लेवा रे, अपन अपन बर धरा। मैं आवंव गन्ना रस वाला। God, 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 God. God, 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 God. हाँ, मजा आ गे यार। ए, सुन ना भाई ठेकला। का होगे रे? एक गिलास अउ पियाबे का? चुप बे। साले पैसा वैसा नइ हे। हाँ बे ले ठीक हे, झन पिया। चला बे आवा, गाड़ी में बैठा। ओ दे होटल हे भाई, चना नाश्ता कराबे। चुप बे। कतेक ला खवाहूं तोला बे? गन्ना रस तो पियाए हंव। निपोर अतना कन पियाए हे गन्ना रस। ओ तो मुते हन तेने में निकल गे। अब मैं नइ जानंव भाई, गन्ना रस के बात हो रहिसे, मैं तुमन ला गन्ना रस पिया देंव। अब तुमन ह काहीं करा। खवा दे ना भाई ठेकला। जब मैं नइ खवांव कहाथंव त समझ नइ आथे रे। नइ खवाथस त ठीक हे, कहूँ मैं भूख में टटक के मरहूँ ना, त तुही ला जेल भेजवाहूँ। चल बे सारा खा ले, का नाम लेबे मोर? चल पेट के फुटत ले खा ले। चला उतरा बे। ए वो, काय रे? का का रखे हच वो? मैं हरे भजिया, समोसा, ब्रेड पकोड़ा अउ आलू गुंडा। बता, का लेबे मुंडा? तैं ह ना वो, चुपचाप तीन प्लेट समोसा दे। हाँ, देत हंव। तुमन बइठा। तोर बाबू ऊपर बइठबो? कुर्सी उर्सी रखे बर नहीं, अउ बइठा कहत हस भारी। हाँ, त कुर्सी नहीं हे, त खड़े रहा। अले वो तोर पैसा। चलो रे, गाड़ी में बैठो रे। ए, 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 कैसे करथे गाड़ी ह गा? कैसे गाड़ी ह भुकभुकाथे यार? कैसे गाड़ी ह रुक गे रे? पेट्रोल सिरा गे यार। का? हाँ यार, पेट्रोल सिरा गे यार। अउ ये तीर तखार म पेट्रोल टंकी घलक नइ हे। त अब कइसे करबो भाई? कइसे करबो का? उतर अउ धक्का लगा गाड़ी ला। का यार तहूँ हा? पेट्रोल नइ डलवा सकस निपोर। अब मैं का जानंव यार सिरा जाही कहिके। मैं हा पेट्रोल टंकी तक चल दिही कहत रहेंव यार। अब आधा बीच म सिरा गे तेला मैं का कर सकत हंव? ले चल ठीक हे, तभे लगात हंव धक्का। जोर लगा के, हईसा। तोर मौसी लेगे भैंसा। बने कस के पेल न रे, खाए नइ हस तइसे पेलत हस। चुप बे, सारा ठकलू। जेतना खवाए नइ हस तेतना के गाड़ी ला पेलवा पेलवा के सारा नहीं तो डरवा डरेस मोला। थोकन अउ पेल भाई, एदे पेट्रोल टंकी आनेच वाला हे। पेलत तो हंव रे सारा, दू दी झन बइठ ले हव गाड़ी म, अउ बड़ होशियारी मारत हव। ए।